Welcome to Time News Studios. You are watching 12 p.m. Bulletin. सिंध जी सवा 2 खरब जे तरक़ियाती बजट जो रुगो 50 सैकड़ो ख़र्च थी सकियो। 7 खातनि रुपए जो भी कम न करायो। नाणे खाते 47 खातनि खे जारी कियल फंड्स जो 66 ऐं असल फंड्स जो रुगो 50 सैकड़ो ख़र्च थिया। कॉपरेटिव, ह्यूमन सेटलमेंट, इंसानी हक़, मादनी वसीला, मुहतसिब ऐं रेवेन्यू खाते टको भी ख़र्च न कयो। खुराक खाते 18 सैकड़ो, माहौलियात 22, पॉपुलेशन ऐं अक़लियती मामला 25, ट्रांसपोर्ट 28, औरतुनि जी भलाई 36, फाइनेंस 39 ऐं रिथाबंदी खाते 4 सैकड़ो फंड्स कतब आंदा। कानून ऐं फॉरेस्ट खातो 80 सैकड़ो फंड्स ख़र्च करे सघिया। ज़िलई ADP बि 74 सैकड़ो ख़र्च कई पई। मीरपुर ख़ास, नवाबशाह ऐं उमरकोट ज़िला पोइते रहिजी विया। वॾे वज़ीर तरक़ियाती रिथाऊं वक़्त सर मुकमल कराइण लाइ मुख़्तलिफ़ वक़्तनि ते गॾिजाणियूं भी कयूं। ना SB अदालत की, ना पुलिस अदालत की, ना थाना अदालत की अदा। अरे मेरे को हिकड़े को मार चाहन ब्याह में डाला के दे कर छोड़े ने। अरे कुरान को भी पुलिस नहीं मने दी। दादू पुलिस 2 पुटनि खे गिरफ़्तार करे हिक पुट खे जुड़तू मुक़ाबले में हाफ फ्राई करे छॾियो। ॿिए पुट खे गुम कयो वियो आहे। दादू पुलिस जे मुबैना मुक़ाबले दौरान हाफ फ्राई थियल रहबर लाशारी जी अमरजूद इंसाफ़ लाइ दाहूं मुस्मात सईदा लाशारी दायो आहे त पुलिस राति देर सां 2 पुटनि रहबर ऐं ईदन खे गिरफ़्तार करे वई। पुलिस खे पाक किताब जा वास्ता ॾिना पर हिक बि न ॿुधी। ख़दशो आहे त जुड़तू मुक़ाबलनि में 2 पुटनि खे मारियो वेंदो। औरत तरफ़ां IG सिंध ऐं वॾे वज़ीर खे नोटिस वठी इंसाफ़ जी अपील। मां ग़रीब आहियां। अॼु मुंहिंजो भाउ अल्ताफ़ शकूर पंहिंजो माण्हू मोकिलियो। 5 साल में मुंहिंजो कंहिं बि पोइवारी न कई, उन ई कई आहे। तानिया जी मां उते बीठी आहे। मुंहिंजी तानिया जा कातिल अॼु आज़ाद थी विया। सेवड़ में क़त्ल थियल तानिया ख़ासखेली जी अमर 5 सालनि खां इंसाफ़ लाइ धिका खाईंदे ज़िंदगी जी जंग हाराई वई। कराची जी जिना अस्पताल में तानिया जी अमर ख़ुर्शीद ख़ासखेली लाॾाणो करे वई। दुआ ख़ासखेली जो चवणु आहे त वालदा खे ब्लड प्रेशर जे आर्ज़े सबबि जिना अस्पताल मुंतक़िल कयो वियो, पर को बि डॉक्टर संदसि इलाज करण लाइ न आयो। डॉक्टर जी संगीन ग़फ़लत सबबि वालदा लाॾाणो करे वई आहे। ख़ुर्शीद ख़ासखेली बेदर्दी सां क़त्ल थियल धीउ तानिया जे केस में इंसाफ़ लाइ 5 सालनि खां दरबदर रही। जवाबदारनि जी धमकियुनि ऐं इंसाफ़ मिलण में देर बावजूद हूअ धीउ जो केस आख़िर ताईं विढ़ंदी रही। ऐं शहदादपुर में मुबैना तशद्दुद करे नूंहं जो हमल ज़ाया करण जे केस में सोहरो गिरफ़्तार। अदालत जवाबदार शफ़ी राजपूत खे 3 ॾींहंनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। मुस्तफ़ा कॉलोनी में घरू तकरार तां तशद्दुद सबबि औरत नसरीन राजपूत जो हमल ज़ाया थियो हो। वाक़े जो केस औरत जे सोहरे सूदो 3 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल। मुतासिरा औरत जो चवणु आहे त ॾेर ख़ामोश रहण लाइ धमकियूं ॾेई रहिया आहिनि। तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। अस्सलाम वालेकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइन्स ज़मा ॾिठियूं, तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां पोइ।